काज़ी अहमद मां साजिद अली उन्नड़ जी रिपोर्ट मुताबिक़ एसएसपी तनवीर तुनियो सकरन में मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त बदनाम धाड़ियल सनाउ लाइ शर हुजे या को ॿियो कंहिंखे बि घोटकीअ जो अमन तबाह करण जी इजाज़त न ॾींदासीं। एसएसपी इहो बि चयो त आईजी गुलाम नबी मेमण 2 ॾींहं अॻु समूरी सूरत-हाल जो जाइज़ो वठण बाद हिदायतूं जारी कयूं आहिनि, जंहिं ते हिकमत अमली जोड़े रहिया आहियूं। हुन हिकु सवाल में जवाब में चयो त इहा हक़ीक़त आहे त सिंध पुलिस वटि जदीद हथियारनि जी खोट आहे, जंहिंखे पूरो करणु घुरिजे। जेकॾहिं असांखे जदीद हथियार मिलनि त सिंध मां धाड़ेलनि जो ख़ात्मो करे सघिजे थो। हुन वधीक चयो त मां लॻभॻि 5 साल शहीद बेनज़ीराबाद में ड्यूटी करे चुको आहियां, जिते सकरन प्रेस क्लब जो किरदारु अॼु बि यादि आहे, जंहिं सदाईं हौसलो ॾिनो, जंहिं मां इस्लाह जो मौक़ो मिलंदो आहे। इहो ई सबबु आहे जो अॼु ही मोहबती मेड़ा अथऊं। मांझांदे में राशिद अली खैड़ो ऐं मंसूर लिगारी समेत डीएसपी ओबावड़ो अब्दुल कादिर चाचड़, डीएसपी घोटकी इम्तियाज़ अली ढोमकी, डीएसपी क्राइम ब्रांच अज़ीज़ुल्लाह मोरो, एसएचओ खानपुर असगर अली अवाण, घोटकी जा सीनियर सहाफ़ी मुश्ताक अहमद मीराणी, अब्दुल लतीफ़ वसीर पिणु मौजूदु हुआ।